जौन बाबा ब्लाउज देख के लड़का पैदा कर देते मर्द विदेशों रह तो का कौनो से फर्क पड़ेगा। साफ शब्द में कहते हैं जी ई अफवाह फैलावल जाता है। अब रउआ बताई रउआ झूठ बोलता नहीं। बाबा के स्टेटमेंट बा, बाबा से हम कहबो कनी कि बाबा ये सब आजकल के दुनिया में लोग ब्लाउज से बाबा बच्चा पैदा करा देता है, पान के पत्ता से अल्ट्रासाउंड करा देता है। बाबा प्रखंड के बांगड़ा काली स्थान के पास एक बसवरिया बाबा जो वायरल हो रहे हैं, उन्हीं को जो वायरल करने वाले हैं भोजपुरिया झकोरा के पत्रकार अमरजीत गिरी, जो कि हमारे साथ हैं। बाबा इधर आ जाइएगा। सबसे पहले राउत स्वागत बा। बहुत बहुत धन्यवाद जितेंद्र जी। बाबा एगो वीडियो बनैनी, अब बाबा का सोच के वीडियो बनैनी, का देख के वीडियो बनैनी, और वीडियो वायरल हो गल। आ वो वीडियो वायरल भइला से चारों तरफ से लोग मसरक के बंगड़ा पंचायत के बंगड़ा काली स्थान के लगे एगो बसोरिया बाबा बाड़ा, जौन बाबा इतना वायरल हो गई बाड़ा कि वो वीडियो में कुछ महिला लोग बतैले बा कि ब्लाउज से बाबा बच्चा पैदा करा देता है, पान के पत्ता से अल्ट्रासाउंड करा देता है। उ बाबा माने जेकरा के भी देखले बाड़े उ ठीक हो गई बा। वो वीडियो में इहो देखे के मिलल बा कि एगो औरत कहती है कि हमरा दोनों स्तन में कैंसर रहे, हम चारों तरफ इलाज कैनी, यहाँ तक कि कैंसर संस्था जौन पटना में बा संस्था बा, वो संस्था के डॉक्टर हमरा के रिजेक्ट कर दिलक। यहाँ तक कह दिलक कि तारा बचे के कोनो उम्मीद नहीं है, आराम से घरे सेवा पानी कराओ आ वही गति दवाई खात रह। लेकिन वो महिला के जब पता लागल कि एजा एगो बाबा बारन जो भभूत से बीमारी ठीक कर देता, उ मेहरारू के कैंसर ठीक हो जाता। वही वीडियो में एगो और आदमी बा जौन आदमी कहता कि हम HIV पॉजिटिव रही, आ ओकरा बाद चारों तरफ के डॉक्टर यहाँ तक कि BHU के डॉक्टर प्रमाण दे दिलक, सर्टिफिकेट दे दिलक कि आप HIV पॉजिटिव है। ओकरा बाद हम जब बाबा के लगे नहीं तो 6 महीना के बाद वो HIV पॉजिटिव से निगेटिव हो गल। बाबा ये में कहाँ तक सच्चाई लगता है? देखिए, सबसे पहले जितेंद्र जी धन्यवाद, रउआ चैनल के धन्यवाद। सबसे पहले बात बा कि देखिए जितेंद्र जी, रउआ पत्रकार बनी, हम पत्रकार बनी, हमनी के केहू के बात केहू कुछ कहता ओकरा के दिखा सकता नहीं सन, ओकर सत्यता के प्रमाण ये होला कोनो चीज के कि हाँ लोग जी के का कहता जी, जो लोग बा। बहुत सारा लोग जी के लोकल रहे, बहुत सारा लोग हमनी के बात करने से बहुत दूर दूर से आई रहे, जैसे महाराजगंज से कुछ लोग आई रहे, कुछ लोग बड़हरिया से आई रहे, कुछ लोग छपरा जिला में तो बढ़ले बा मंदिर, छपरा जिला से भी कुछ लोग रहे, कुछ लोग गोपालगंज जिला से आई रहे। तो देखिए, एक आदमी से कोनो स्टेटमेंट लिया जाए तो वो झूठ बोल सकता, गलत बोल सकता। दूसरा आदमी से बोले तो हो सकता कि वो एक जगह के बा, एक गांव के बा, एक पंचायत के बा, तो वो झूठ बोल सकता, दोनों इंस्पायर हुई। तीसरा आदमी से पूछल जाए वो अगर अलग दूसरा जगह के बा, हो सकता वो झूठ बोल सकता। लेकिन 5 आदमी 6 आदमी 7 आदमी तो झूठ नहीं के बोल सकत, ई बात बा। और सच्चाई का बा लोगे नु बताई, ऐसा तो रुआ लगे कोनो मशीन बा ना। अच्छा रुआ एक मिनट, रुआ के रोके के चाहता नहीं। बाबा से जब सवाल रुआ कैले रही कि बाबा पान के पत्ता पर अल्ट्रासाउंड करके पेट के अंदर का दिक्कत बा, रुआ बता सकते हैं, तो बाबा का जवाब दिले रही? बाबा कहने की बिल्कुल मतलब कि अल्ट्रासाउंड टाइप के मतलब वहाँ के करे नहीं, वहाँ कहने की जैसे कि कब लड़का होई, कितना दिन का लड़का बा, पान के पत्ता के द्वारा को किलो का लड़का बा, ये सब हम बता दिले। बाबा बतौले, बाबा के स्टेटमेंट हमारे लगे बाटे। देख सकता नहीं कि बाबा आज के मतलब आज जो भी पत्रकार को रखा चाहे काल तक माने आज के पहले तक बाबा के न्यूज चलैला के बाद अभी तक जितना भी पत्रकार को लोग सब लोग एक एगो सवाल कैले बा कि बाबा कहाँ तक सच्चाई बा कि रुआ पान के पत्ता पर पेट में का परेशानी बा, ई देख के बताओ तनी। तो बाबा साफ शब्द में कहता है जी ई अफवाह फैलावल जाता। अब रुआ बताई रुआ झूठ बोलता नहीं। बाबा के स्टेटमेंट बा, बाबा से हम कहबो कनी कि बाबा ये सब आजकल के दुनिया में लोग ढोंग कहता, लोग कहता है कि ढोंगी है, ये ढोंग करता है, और बहुत सारे बाबा बदनाम हो गए, ये भी सवाल पूछले बानी हम। तो बाबा कहले मैंने कि ना ये ढोंग ना होला, ये सच्चाई होला, लोग जनता से पूछ सकता नहीं। फिर हमने के जनता के पास पहुंचल बने से जनता के अदालत में कि जनता का कहता। अब तरह तरह के लोग बा, जिला के विभिन्न क्षेत्र से आइल बा, अलग अलग जिला से आइल बा, वो लोग कहता कि ना सच बात बाटे, वो हमने के देखोले बने सन। हो सकता कि गलत बात हो सकेला, लेकिन लोग तो कहता, और लोग सेम प्लेस के नहीं के डिफरेंट प्लेस के बा, अलग अलग जगह के बा, अलग अलग स्थान के बा, अलग अलग जिला के बा, ये बात के लेके और जौन लोग कहले बा। और जितेंद्र जी ना रहुआ लगे कोनो ऐसा मशीन बा एकरा के जांच करे वाला कि गलत बात बा, ना हमरा लगे कोनो मशीन बा जांच करे वाला, एकरा आधार पर हमनी के देखौले बनी सन। और तमाम तरह के जौन भी बाउंडर बनल बाटे। हालांकि बाबा से हम कहले बनी कि बाबा बाउंडर हो सकेला, काहे कि आजकल के दुनिया में साइंस टेक्नोलॉजी बा, एबर हमनी के हाथ में मोबाइल बा, अमेरिका के समाचार हमनी के देख लेता नहीं सन, दुबई के समाचार हमनी के देख लेता नहीं सन। तो ये आजकल के युग में पान के पत्ता से जौन खेला होता, ये कैसे संभव बा? बाबा कहले मैंने कि ना हम बता दिले कि कितना दिन के बच्चा बा, कब होई, ओकर वजन का बा, वेट का बा, क इंच के बा, क फीट के बा, ये टोटल बाबा कहले बन के बता दिले। अच्छा एगो साथे साथे हमरा के और बात बता दी, वो बाबा के बारे में रउआ जानकारी कैसे चलल, रउआ वहां तक कैसे पहुंच गई?
देखिए बाबा के बारे में जानकारी पड़ल हो जी के एगो स्थानीय बानी वहाँ के फोन कहनी हमरा के बतौनी कि बाबा ऐसा ऐसा चमत्कार होला तो रुआ के अपना न्यूज चैनल के माध्यम से दिखा सकता नहीं। रउआ के समय फिक्स कइल रहे कि यही दिन के आवे के बाकी कुछ दिन पहले से ना कुछ दिन पहले से हमरा लगे रिकॉर्ड बा टोटल। एक हफ्ता पहले से फोन आवत रहे कि ऐसा ऐसा बा ऐसा समाचार बा रउरा चाहेम तो खबर, लेकिन हम इंटरेस्ट ना ली। हम बा का लोग जाता, आस्था के सवाल बा, आस्था के विषय बा, माई के दरबार बा, लोग जाता। हमने के सनातन धर्म में 5000 वर्ष पुराना धर्म है, तो हो सकेला सच्चाई होई। अरे धर्म में को गलत थोड़ी हो सकेला, माई के स्थान बा। बाबा के पास फोन गइल बा, साथे साथे हमरा लगे भी फोन गइल रहे। हमरा लगे फोन गइल रहे तो हमरा से माने समय निर्धारित कइल गइल रहे कि हे दिन के दीपक सिंह कश्यप जो कि बात आपकी चैनल चलावे भाई जी, वो भाई के आ भोजपुरिया झोकोड़ा के ई अमरजीत बाबा से हमरा डायरेक्टली बात ना रहे, लेकिन इतना हमरा पता रहे कि भोजपुरिया झोकोड़ा के गिरी जी आवतनी और एक साथे सब लोग आए। ओमे साफ तौर पर हम बता तनी, ओमे जे भी बात कइले रहे, एगो मित्र बात कइले रहन, उ पैसा देवे के बात कइले रहन। हम ओपनली कहले रहन कि प्रचार कइल जाता आ कि ई देखावल जाता, इतना प्रचार करे के बा। तो प्रचारे के तौर पर हम जाने से और सामने भी बात भल कि हाँ पैसा वहाँ से मिली तो रुआ लोग के फोन पर दिया। पैसा के बात उ का कहले रहे, उ जानता रहे का बात कहले रहे, माने रुआ से बात भल कि पैसा भेजिए तो रुआ के रिटर्न अथी कहले कि खर्चा आवे जाए के खर्चा, पेट्रोल के खर्चा के बात भर रहे कि रुआ लोगन बहुत दूर से आइल बानी। आ छपरा जिला हमनी के गोपालगंज सीमान के जिला के रहे वाला बानी, तो बहुत दूर से आइल बानी, तो पेट्रोल के खर्चा अगर ना दिए तो हमनी के अपना तरफ से रुआ। अच्छा, पान के पत्ता पर अल्ट्रासाउंड हो सकता, संभव बा? रुआ वीडियो में ई बात पान के पत्ता पर ना माने रुआ वीडियो में ई चर्चा बा। रुआ भगत जी से बाबा से ई बात पूछले बनी कि बाबा पान के पत्ता पर रुआ अल्ट्रासाउंड करी ले, तो बाबा जी कहले बनी हो रुआ लागत कि पान के पत्ता पर अल्ट्रासाउंड हो सकता, संभव बा? अल्ट्रासाउंड ऐसा एगो शब्द बाटे कि अल्ट्रासाउंड टेक्निकली पान के पत्ता पर उबरा नहीं कर सकत, लेकिन बाबा तो कहले बनी बाबा टेक्निकली अल्ट्रासाउंड कहे के नहीं कहत। बाबा लोग कहता हो जी जे बाहर बा उ लोग कहता कि हाँ बाबा बता दिले पान के पत्ता पर। बाबा ही स्वीकार कइले बनी कि हाँ कितना दिन के बच्चा बा, बच्चा कब होई, बच्चा के वजन कितना बा, बच्चा कितना इंच के बा, कितना फीट के बा, ई हम बता दिले, पान के पत्ता पर देख के बता दिले। माने एकर मतलब स्पष्ट रूप से अल्ट्रासाउंड कहल जाई। ओकरा का कहल जाई, हमने के अपना टेक्निकल लैंग्वेज में का कहल जाई, अल्ट्रासाउंड ही कहल जाई। अल्ट्रासाउंड में हमके पता चलेला कि बच्चा कब होई। हां, मान के चले कि हमको अल्ट्रासाउंड में पता चलेला कि बच्चा कितना दिन के बा, कितना ओकर वेट बा, कितना हाइट बा, कितना ग्राम बच्चा के बाटे। हमने अल्ट्रासाउंड काइले से तभी पता लगा, तभी पता चलेला। तो बच्चा बाबा वो माध्यम से बताओ तो ओकरा का टेक्निकली हमने अल्ट्रासाउंड कहल जाई, दोसर शब्द कहल ना जाई। तो ओई से ओज के लोगो कहले बा, वीडियो में देखल कि बाबा बता दिले पान के पत्ता पर कि बच्चा कब होई, कितना दिन के बा, कितना वेट बा ओकर। तो लोग कहले बा डिफरेंट प्लेस के लोग कहले बा, एक प्लेस के लोग नहीं के। अच्छा, रउआ वहाँ ई जाने के प्रयास करनी कि यहाँ के स्थानीय लोग जे भी बा, आस पास के लोग, उ लोग का कहे के चाहता, ई जाने के रुआ प्रयास काहे ना करनी? रुआ वीडियो में रुआ सुनी ना, एक मिनट रुआ वीडियो में जितना लोग भी बोलले बा, एको गो लोग आस पास के नहीं थे वहाँ। वो वीडियो में कोई कुछ लोग बोलता कि हम बनारस से आइल बानी, कुछ लोग बोलता कि हम नेपाल से आइल बानी, गोपालगंज के, सिवान के, छपरा के आमतौर के लोग रहे, और कुछ लोग लोकल भी हो के लोग रहे जे 2 किलोमीटर 3 किलोमीटर 4 किलोमीटर के आसपास के रहे। तो 4 किलोमीटर 5 किलोमीटर के आसपास के लोग जब आवता, एक ही दिन से थोड़ी होता है, 6 महीना से लोग आवता, तो लोग तो जानकारी हुई बेसिक की का होता, कौना आधार पर जांच होता और कौना आधार पर बाबा जी भभूत देता नहीं, कौना आधार पर ठीक होता। ये लोग जो लोकल लोग बा उ लोग को तो पता होगा कि चाहिए। वो लोग भी कहता कि हाँ ठीक बा, यहाँ के करे नहीं, हम 6 महीना से आवता नहीं, साल भर से आवता नहीं, 22 साल के बाद हमारा होई बोल बता हो। संभव बा कि 22 साल के बाद, शादी के 22 साल के बाद, माने जौना समय में बाबा बने के उम्र बा, दादा बने के उम्र बा, वो समय में बाबा के आशीर्वाद से बेटा हो जाता, लड़का हो जाता। देखिए 22 का 40 साल में भी बच्चा होला, 22 साल के बात नहीं है। देखिए समझे के पड़ी, ये हम डॉक्टर ना है ना हम डॉक्टर हैं, हमने के कोर्स डॉक्टर की नहीं, लेकिन संभव हर चीज बा है दुनिया में। ऐसा नहीं कि 22 साल के बाद हो गए तुमको बच्चे ना हो, 40 साल हो गए तुमको बच्चे ना हो। ऐसा न्यूज गूगल पर सर्च करम जितेंद्र जी कि 40 साल के बाद भी बच्ची भइल बड़ी सन, बच्चा भइल बा। तो दुनिया में हर जगह। लेकिन एगो और तर्क सही बा कि का बाबे के आशीर्वाद से भइल बा कि प्रकृति के आशीर्वाद से भइल बा कि दवाई से भइल बा, ई और तर्क सही बा। तो एकर तो कोनो जांच के ना रहुआ लगे मशीन बा, हमरा लगे मशीन बा कि बाबा आशीर्वाद देले बनी, हाथ से आशीर्वाद गइल बा, पेट में गइल बा, बच्चा गर्भ में रह गइल बा, और उहे बच्चा भइल। ई तो कोनो प्रमाण बा ना। हाँ, लेकिन हो सकता 20 साल के बाद भी हो सकता, 40 साल के बाद भी हो सकता।
देखी तो मने इहे के उ न्यूज चलनी जौना से न्यूज वायरल होला ये बड़ा के डेट में वो बसवरिया बाबा के लगे मेला लगता। वो बाबा के नाम लोग तरह तरह के रख दिले बा। कोई कहता ब्लाउज वाला बाबा, केहू कहता बसवरिया बाबा, केहू कहता कि पान के पत्ता से देखे वाला बाबा। मामला में कहाँ तक सच्चाई बा हुआ सामने गिरी बाबा अपना तरफ से बता देनी। अगर हम कहे के चाहतनी कि अगर ई पान के पत्ता से अल्ट्रासाउंड हुई तो सरकार लाखों करोड़ों रुपया लगा के हॉस्पिटल ना खोली। सरकार के लगे पैसा इतना फेंकल नहीं खे कि तरह तरह के हॉस्पिटल और डॉक्टर लोग के लाजवाब पैसा माने 70,000, 80,000, 1 लाख, 1.5 लाख एक प्रकार से डॉक्टर के पेमेंट ना दिए। हर जगह वैसन के बाबा के हर हॉस्पिटल में बैठा दिए। जौन बाबा ब्लाउज देख के लड़का पैदा कर देते, मर्द विदेशों रह तो का कोनो से फर्क पड़े वाला नहीं के। मैं वीडियो कैसन लागल एक बार कमेंट करके जरूर बताएं। आप देख रहे हैं सूचना केंद्र, मैं जितेंद्र कुमार। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।